कइसे करही? मैं का कथों दाऊ जी? हाँ? ते जाय बर तो जात हस गंगा। हाँ। तोर सुरता मोला बड़ आथे। थोड़ा जल्दी से आबे कथों दाऊ जी। इतना सुरता करथस रे? हाँ। त ये बता, हाँ, दाऊ जी। इतना सुरता करने वाले हा, जी। बस स्टॉप से मोर गंगा बहनी ते पैदल अब्बड़ सुरता आथे। नहीं आय दाऊ जी। आजकल ते बहुत बोले सीखे हस रे पागल। ते मोला ये बता, हाँ। जब से ते मोर का ड्यूटी करत हस, जी। अभी तक के पैसा के हिसाब कइसे नहीं बतास? दाऊ जी। हाँ। जतिक पैसा लेगे रहिन दाऊ जी, पूरा जमा कर दिन। पूरा ब्याज सहित जमा कर दिन? ब्याज सहित जमा कर दिन दाऊ जी। अरे शाबाश दरोगा, शाबाश यार। लेकिन एक गरीबिन बाई मंटरा बाई हे दाऊ जी। ओला का होगे? 5000 रुपया देव दाऊ जी। का? हाँ। अरे पागल, पहिली पैसा लेगे, ओकर घर ह गिरवी हे, तेलो पैसा देस रे। दाऊ जी, पैसा दे बर दे हों दाऊ जी। हाँ। लेकिन 5000 में एक ठन जीरो ला बढ़ा दे हों दाऊ जी। का? हाँ। ते ओला 5000 दे हस। हाँ। ओमे एक ठन जीरो बढ़ा दे। एक जीरो बढ़ा दे हों। त पैसा लेगे पहिली दस्तखत करथे, त का ओला पता नहीं चले होही? दाऊ जी, मैं दस्तखत करे ला बोले ना दाऊ जी। हाँ। अंगठा ला देखाइस। का? हाँ, मैं होशियार आदमी, पढ़े लिखे नहीं हे कहिके एक ठन जीरो ला बढ़ा दे दाऊ जी। अरे दरोगा, हाँ। ते एक जीरो बढ़ा के, हाँ। पूरा 50,000 बढ़ा दे रे। जी, जी, जी। लेकिन ये बता, हाँ। कतना पैसा जमा करे हे, कतना ला बचा हे रे? अभी तक तो एको रुपया नहीं दे हे दाऊ जी। का? हाँ। एक काम करथन रे। जी। अरे ओकर घर में चढ़ाई करके, हाँ। पैसा वसूल के लाथन रे। चलो दाऊ जी। अरे मंत्री। जी दाऊ जी। दाऊ चलो बेटा हमर साथ में। हाँ दाऊ जी। चलो फिर चलथन। चलो। ए दरोगा। हाँ। मंटोरा बाई घर आ गे। यही घर हे यार। आवाज लगा ना जी। ये मंटोरा बाई। आई दरोगा। हाँ, मैं दरोगा हूँ, दरोगा। हाँ दरोगा। देखो मंटोरा बाई। हाँ दरोगा साहब। हम पैसा दिए नहीं, पैसा। पैसा? पैसा के लाए हैं। पैसा तो अभी मोर कर नहीं हे दरोगा साहब। पैसा नहीं है? हाँ दरोगा साहब। अरे कितने महीना हो गए, अभी तक पैसा नहीं लौटाई हो। सुनत हो दरोगा साहब। हाँ। अतिक दिन ला धीरज धर लेव दरोगा साहब। हाँ। एक दू महीना धीरज ला धरतिव, जइसे मोर कर पैसा होही ना, मैं आप कर ला के पटा दूहूँ दरोगा साहब। अभी पैसा नहीं है? हाँ दरोगा साहब। हाँ, ये मंत्री। हाँ। ये बुढ़िया बोलथे यार। का बोलथे? पैसा नहीं है करके। पैसा नहीं बोलथे? हाँ। हाँ, पैसा नहीं हे वो। हाँ मंत्री। होही त जमा कर दूँ। हाँ। वो तो होही त दे दीजिए। अइसे? हमर का जाथे? वाह। जाही त कर जाही। हमर का जाही रे? होही त दे दी ना जी। होही त दे देबे। हमर का जाही? हमर का जाही? तोर का जाही भाई? तोर का जाही बे? तोर का जाही रे? तोर का जाही रे? तोर का जाही भाई? तोर का जाही रे? दाऊ जी, ये मंत्री कहिके कहे पारे दाऊ जी। मंटोरा बाई घर में हे? हवे। पैसा दिस? नहीं दे। अब तुमन का यहाँ छेरछेरा नाचे ला हवे? मैं तो कोठा में रहेंव दाऊ जी, उही निंगे रहिसे। एक काम करू रे, तुम दोनों गेट में ड्यूटी करो, पैसा मैं वसूलथों रे। जी दाऊ जी। अरे ये मंटोरा बाई। दाऊ जी। चलो ये तो अच्छी बात है कि ते मोला पहचानत हस। आप मन ला कइसे भूल जाहूँ दाऊ जी? अउ तोला ये भी याद होही मंटोरा बाई। का बात हे दाऊ जी? कि ते मोर करे पैसा ला हस। हाँ दाऊ जी। याद हे ना? हाँ दाऊ जी। त तोला ये भी याद होही मंटोरा बाई कि ते मोर करे कतिक पैसा ला हस। 5000 रुपया ला ला रहे हों दाऊ जी। का बोले? 5000 रुपया ला ला रहे हों दाऊ जी। ले कर ले बात बुढ़िया के। लगथे उम्र के साथ साथ एकर दिमाग भी सठिया गे। मंटोरा बाई, ते मोर करे 5000 नहीं, बल्कि पूरी 50,000 ला। दाऊ जी, ये आप मन का बोलत हो दाऊ जी? ये गरीबिन भला 50,000 रुपया के का करही दाऊ जी? जतिर के मोर शक्ति आज मैं वतिर के भक्ति ला करे हों दाऊ जी, लेकिन आप मन 5000 रुपया ला 50,000 रुपया मत बनाओ दाऊ जी। ये गरीबिन के मुड़ के बोझा मत करो दाऊ जी। ते का सोचे हवे मंटोरा बाई कि दाऊ के पैसा खा के हजम कर दूं, दाऊ कुछ नहीं करी करके? अरे चाहे तो ये दाऊ तोला जिंदा जमीन में गड़ा भी सकत हे। वाह दाऊ जी, अरे मैं तो तोला भगवान के दर्जा देत रहेंव दाऊ जी, लेकिन नहीं दाऊ जी, ते तो भगवान को भी एक शैतान हस दाऊ जी। का बोले? हाँ दाऊ जी, ते का सोचे होबे कि गरीबिन तो अंगूठा छाप हे, अगर तोर से बात करों ते 5 ला 50 कर दे करके। लेकिन नहीं दाऊ जी, हालांकि मैं तो गरीबिन अंगूठा छाप हों दाऊ जी, लेकिन 5 और 50 में अंतर जान लेथों दाऊ जी। मंटोरा बाई, ये दाऊ तोर करा राम कथा सुने बर नइ आहे। अरे अपन पैसा लेगे बर आहे, जे दिन तोला पैसा जरूरत पड़िस, मोर करा ते सर झुका के पैसा मांगे बर आएस। जब मोर पैसा मैं मांगे बर आंव, मोर से सर उठा। 9 महीना ले कोख में रखथे, कतको जोखिम सहिथे जी। नौ जनम जब देथे तोला, दाई बना कहिथे जी। बाप के पद विद्वान बनाथे, कइसनो अंगूठा छाप ला। सुख मा दुख मा कभू कहूँ, झन भूलो माँ बाप ला, झन भूलो माँ बाप ला, झन भूलो माँ बाप ला। दाऊ जी, ए आप मन का बोलत हो दाऊ जी? नहीं दाऊ जी, आज मैं तोर चरण के कसम खा के कहत हों दाऊ जी के 5000 हे, 50। हरामखोर बुढ़िया, दे मोर। ए आप मन का करत हो दाऊ जी? सच में मैं तोर माँ के समान हों दाऊ जी। का बोले? ते मोर माँ? अरे ते तो मोर घर में नौकरानी बने के काबिल नहीं हस। वाह दाऊ जी, आज तोर धन, तोर दौलत, तोर महल अटारी के गुरूर अउ घमंड दिखात हस दाऊ जी। आज ये महतारी के समान ला ते नहीं समझ सकत हस दाऊ जी। आज ये महतारी ला ते मारत हस, पीटत हस, ये महतारी के आंसू ला गिरात हस दाऊ जी। एक दिन अइसे नौबत आही दाऊ जी कि ये महतारी के आंसू के कीमत ला चुकाए बर लगही दाऊ जी। का बोले? अरे बुढ़िया, जितना आंसू तोर जमीन में नहीं गिरे हे, अरे ओकर से ज्यादा ये दाऊ इंसान मन के खून बहाए, खून। अरे ते तो खून बहाए होबे रे पापी। अगर ये माँ, ये महतारी ला समझ जतेस रे कमीना, ते आज ते मोर ऊपर अत्याचार नहीं करते दाऊ जी। ए बुढ़िया, पैसा तो मोर देना नहीं हे, ऊपर से ते मोला ऐसे मत कर दाऊ जी, ऐसे मत कर दाऊ जी, ऐसे मत कर दाऊ जी। माँ। का होगे बेटी? ए तोला काबर मारत हे माँ? मैं तोला का बताओं राधिका, मैं तोर भाई के पढ़ाई करे बर करके 5000 रुपया ला लाए रहेंव बेटी। आज मैं 5000 रुपया ला नहीं पटा सकेंव राधिका। दाऊ जी मोर घर में आके चढ़ाई कर दिस बेटी। तेकर सेती कथों, ये घर ला छोड़ के ते भाग जा राधिका। मैं तोला छोड़ के कइसे चले जांव माँ? नहीं राधिका, ते भाग जा बेटी। मैं तोला छोड़ के नहीं जा सकूं माँ। राधिका। अरे ए दरोगा। हाँ दाऊ जी। ते मोला ये बता। जी। जब ये बुढ़िया ला मैं हेंटर लगात रहेंव, हाँ। तो एक लड़की आके ओकर से लिपट गे। अरे वो लड़की कोन हे रे? दाऊ जी। हाँ। ये मंटोरा के बेटी हे दाऊ जी। ये बुढ़िया के बेटी हे? हाँ दाऊ जी। अउ नाम का हे? एकर नाम तो हे राधिका। राधिका। राधिका नाम हे दाऊ जी। अरे तितली हे साली, तितली रे। हाँ, ते भोंगर्रा। अरे ये गरीबिन बाई। हाँ दाऊ जी। अगर ये बात मोला पहले ले पता होतिस ना, अरे तोला हेंटर का, एक उंगली भी नहीं लगातेंव मंटोरा बाई। ए आप मन का बोलत हो दाऊ जी? लेकिन आज के बाद तोर घर में हर रोज खुशी आही, खुशी आही मंटोरा बाई। ए आप मन का बोलत हो दाऊ जी? अरे आज के बाद तोर घर में हर रोज दिवाली मनाय जाही, दिवाली। ए आप मन का बोलत हो दाऊ जी? मात्र तोला मोर एक बात मानना पड़ही मंटोरा बाई। वैसे वो का बात हे दाऊ जी? ये जो तोर पीछे में तोर बेटी खड़े हे ना। हाँ दाऊ जी। अरे वो तोर बेटी ला मोर हवाले कर दे मंटोरा बाई। ये जबान में का शब्द ला लेथस रे कमीना? अरे जेन पैसा के खातिर मोर बेटी ला तोर हवाले कर दों। अरे ते काला जानबे दाऊ जी, ये गरीबिन के सबसे बड़े धन तो मोर बेटी हे दाऊ जी। आज मोर बेटी ला मैं तोर हवाले कर दों। अरे ये माँ, ये महतारी ला तो मर जाना पसंद हे दाऊ जी, लेकिन मोर बेटी ला मैं हरगिज तोर हवाले नहीं करों दाऊ जी। ए बुढ़िया! अरे इलाका में कोई मोर से सर उठा के बात नहीं कर सके। ते मोला गाली देथस, ये दाऊ ला गाली देथस, तो कान खोल के, आँख खोल के देख ले बुढ़िया। आज तोर आँखी के सामने तोर बेटी के मैं का हसरत करत हूँ। अरे दरोगा! हाँ दाऊ जी। ते रस्सी ला रे। लाय हों दाऊ जी। एक काम करबे। जी। अरे रस्सी से बुढ़िया के हाथ ला बांध दे, खूंटा म लटका दे, पैसा अब मैं वसूलहूँ रे। ठीक हे दाऊ जी। नहीं दरोगा साहब, क्या करो दरोगा साहब? ऐसे मत कर दरोगा साहब, मैं तोर पाँव परत दरोगा साहब, ऐसे मत कर दरोगा साहब। राधिका! नहीं दरोगा साहब, ऐसे मत कर दरोगा साहब, मैं तोर पाँव परत दरोगा साहब। महतारिया मार मार के रोवत हवस अब जे। एक दिन मौका पड़ही दाऊ जी, पछताना पड़ही तोला पाछू जी, पछताना पड़ही तोला पाछू जी, पछताना पड़ही तोला पाछू जी। दाऊ जी, दाऊ जी, आप अच्छा नहीं करत हो दाऊ जी। तोला का होगे बे? दाऊ जी, ओ महतारी तो सही ला सही बतात हे दाऊ जी। 5000 ला 5000 करके झूठ आप बोलत हो दाऊ जी कि 50,000 करके दाऊ जी। ये मोरे नमक खाथे हरामखोर हो। अबे कोन बुढ़िया? दाऊ जी, आपके पास का के कमी हे दाऊ जी? धन दौलत, शोहरत, महल अटारी, पैसा रुपया सब हे दाऊ जी। त मोर करा सबो चीज हे त का फोकट में बांट देंव? दाऊ जी, आपके पास सब कुछ हे दाऊ जी, लेकिन आपके पास महतारी नहीं हे दाऊ जी। दाऊ जी, अगर आपके पास महतारी रहतिस ना दाऊ जी, तब महतारी के कीमत ला जानते दाऊ जी। तहूँ कोनो आसमान से नहीं टपके हे दाऊ जी, तहूँ कोनो महतारी के कोख ले जनम ले हे दाऊ जी। अउ एक बात हे दाऊ जी, कान खोल के सुन ले दाऊ जी, मौत बर कई रास्ता हे दाऊ जी, लेकिन जनम ले बर एक रास्ता हे, ओ हे महतारी दाऊ जी। ए साले मोरे बिल्ली, अउ ते मुही ल मियाव कबर? दाऊ जी, अगर मोला पता रहतिस ना दाऊ जी, आप गरीब परिवार ऊपर अत्याचार के धन जमा करथो ना, मैं आपके साथ नहीं देतेंव दाऊ जी। का बोले? हाँ दाऊ जी। ते मोर साथ नहीं देतेस? मैं बेईमानी के साथ नहीं देतेंव दाऊ जी। हरामखोर, सकल लेके यहाँ दफा हो जा। अगर कोई भी रास्ता में दिखाई देबे, वही तोला खंजर से काट के रख दूँ। तैं मोला का निकालबे दाऊ जी, मैं खुद तो नौकरी ला लात मार के जात हों दाऊ जी। अरे दरोगा। जी दाऊ जी। भगा साले रे। पढ़े लिखे हों दाऊ जी। हाँ। कहीं भी नौकरी कर लूँ, पर तोर पास कदापि नहीं करों दाऊ जी। अरे चले जा। तहूँ मरबे ओकर सन बे। अबे मरहूँ ते दिन बलाहूँ रे। मोला मरबे कथे। दाऊ जी, ए दाऊ जी, तैं मोर माँ ला काबर मारत हस दाऊ जी? मोर माँ से अइसे का गलती होगे दाऊ जी? तैं मोर माँ ला मारत हस दाऊ जी। राधिका। हाँ दाऊ जी। शायद तोला पता नहीं हे ना कि तोर माँ मोर से कर्ज में 50,000 पैसा लाय हे। जे जमा नहीं करत हे, ओकर कारण ओला मार पड़त हे राधिका। दाऊ जी, तैं मोर माँ ला छोड़ दे दाऊ जी, मैं तोर पाँव परत हूँ दाऊ जी। राधिका। मोर माँ ला छोड़ दे दाऊ जी। त तें तोर माँ के रिहाई चाहत हस? हाँ दाऊ जी। अरे तोर माँ के रिहाई में मोर एक ठन शर्त हे राधिका। कइसन शर्त? अगर वो शर्त तें पूरा कर देबे तो तोर माँ आजाद हो जाही। दाऊ जी, मैं तोर शर्त ला तो माने बर मानहूँ दाऊ जी। अगर तोर शर्त माने के लायक होही, त मैं जरूर मानहूँ, अन्यथा नहीं मानहूँ दाऊ जी। राधिका, अरे कान खोल के सुन ले कि ये दाऊ ला ना सुने का आदत नहीं हे। अरे मोर शर्त ये हे, अरे मोर शर्त ये हे, अगर तें अपन आप ला मोर हवाले कर दे, मोर रानी बन जा, तोर माँ आजाद हो जाही। दाऊ जी, ये तें का बोलत हस दाऊ जी? जे रिश्ता बन नहीं पाय, ते रिश्ता की बात करत हस दाऊ जी। दाऊ जी, अगर मानबे ते ना, एकर ले बढ़ के एक ठन अउ रिश्ता हे दाऊ जी। एकर से बढ़ के रिश्ता हे? हाँ दाऊ जी। अरे वो कौन सा रिश्ता हे राधिका? दाऊ जी, आज मैं तोर कलाई में राखी बांधे हूँ दाऊ जी। तें मोर भाई बन जा, मैं तोर बहन बन जाहूँ दाऊ जी। राधिका! ये आप मन का बोलत हो दाऊ जी? ये तो तोर बहन बेटी के समान हे दाऊ जी। आप मन के जुबान में अइसन शब्द शोभा नहीं दे दाऊ जी। आप मन अइसे झन बोलो दाऊ जी। त तें का सोचत हवे बुढ़िया? ये दाऊ तोर बेटी ला पसंद करथे, एकर मतलब एला शादी करही का? एला शादी करके बीवी बनाही? अरे नहीं, एला शादी करके बीवी नहीं, एला रखेल बनाहूँ, रखेल। वाह रे कुत्ता, ये तो तोर बहन बेटी के समान हे रे कमीना। आज एला कतनिया से देखत हस, अरे तोर दौलत तो चुल्लू भर पानी में डूब के मर जाना चाहिए। ए बुढ़िया, अगर मोर काम में अगर टांग अड़ाए ना, सबसे पहले तोर टेटवा दबा दूँ मैं। अरे ये राधिका, तें मोर कहना मानबे कि नहीं मानस? नहीं मानों दाऊ जी, नहीं मानों। का बोले? मैं मर जाहूँ दाऊ जी, पर तोर बात नहीं मानों। शायद तोला पता नहीं हे राधिका, अरे तेरी गम तेरी कसम, अरे तेरी गम तेरी कसम, हमें जान से प्यारा है, और तेरी खूबसूरती ने राधिका बेमौत हमको। राधिका! दाऊ जी, अरे मत छेड़ किसी लड़की को, पाप होगा। का बोले? अरे मत छेड़ किसी लड़की को, पाप होगा। एक ना एक दिन तू भी किसी लड़की का बाप होगा। राधिका! अरे तू जो कह रही है वो सच हो जाए, अरे तू जो कह रही है वो सच हो जाए। अरे उस बच्चे का पिता मैं, अरे उसकी अम्मा तू, अरे वो बच्चा हम दोनों का। राधिका! नहीं बेटी। वाह दाऊ जी वाह, मैं तो तोला अच्छा इंसान समझत रहे हूँ, पर तें इंसान नहीं हस, शैतान हस। तोर असन दाऊ जी ला ना जीना धिक्कार हे दाऊ जी, धिक्कार हे। त तें मोर कहना मानबे कि नहीं मानस? नहीं मानों दाऊ जी, नहीं मानों। अरे कइसे नहीं मानबे, मैं भी देखथों, तोला मानना पड़ही, कइसे नहीं मानबे? नहीं दाऊ जी, मोर बेटी ला छोड़ दे दाऊ जी, ऐसा मत कर दाऊ जी, मैं तोर पाँव परत हूँ दाऊ जी। राधिका, मेरा बेटी राधिका। वाह रे कुत्ता, आज तो तें हद कर देस रे कमीना। आज तो तें मोर बेटी के तन के कपड़ा ला खींचत हस रे कमीना। अरे तोर असन दाऊ ला तो धिक्कार हे दाऊ जी, धिक्कार हे दाऊ। ए बुढ़िया, अगर मैं तोला काला कांटा किलो में वजन करहूँ, 25 किलो के हवे, 25 किलो के, 50 हो के बात करथस। अगर दोबारा बोले बुढ़ी, इतना बड़ पत्थर ला के सर में पटक दूँ। अरे ए राधिका, अरे अभी भी समय हे, मोर कहना मान जा। अरे मोर हवेली में रबे, रानी बन के राज करबे, राज। वाह रे कुत्ता, आज तें मोर तन के कपड़ा निकाल के कहिथस कि मोर बात मान कहिके। ये राधिका कहाँ जो झपा के मर जाही, पर तोर बात ला नहीं माने कुत्ता। तो कान खोल के सुन ले राधिका, अरे जिसने भी हाँ कहा, अरे जिसने भी हाँ कहा, अरे उसकी जिंदगी संवर गई, और जिसने ना कहा, खुदा कसम, उसकी जिंदगी बर्बाद हो गई। अरे पापी, तोला अतेक का चीज के गुरूर अउ घमंड होगे? तैं मोर अतेक अत्याचार करत हस। तोला वही राजमहल अउ बाग बगीचा, अउ वही तोर खेत खलिहान, अउ वही तोर धन दौलत में अतेक प्यार हे ना, ए राजगादा में कक्कार कक्कार के थूकही। पर तोर बात नहीं माने कमीना। आज, आज। राधिका!